रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। हैप्पी हैप्पी बाबू। साल भपोया विला सावन के महीना रौरा से पिया हम रोज कहिला अब के हो कसहू ले चली मेला ढाड़े खाती जल मोड़ा मनवा करेला धार ली हो जलावा नाम लेके घरावा बगल के गाँव में मंदिर बनी अरवा साल भपोया वेला सावन के महीना रौरा से पिया हम रोज कहिला अब के हो कसहू ले चली मेला ढाड़े खाती जल मोड़ा मनवा करेला धार ली हो जलावा नाम लेके घरावा बगल के गाँव में मंदिर बनी अरवा झूठो के बहाना न तलाश कर हो माने वाला नहीं पिया माफ कर हो पैसे के कहीं धनी भीड़ होला भारी पहुँचे न पैबू भोला के दुआरी धार ली हो जलावा नाम लेके घरावा बगल के गाँव में मंदिर बनी अरवा साल भपोया विला सावन के महीना रौरा से पिया हम रोज कहिला अब के हो कसहू ले चली मेला ढाड़े खाती जल मोड़ा मनवा करेला धार ली हो जलावा नाम लेके घरावा बगल के गाँव में मंदिर बनी अरवा हैप्पी हैप्पी बाबू। मुकेश बीरन मन सजइए हमरा साथ हो माने जा पड़या से पिया कहीं एगो बात हो आवे जाए वाला काम साफ करहो घर ही से भोला जी के जाप करहो धार ली हो जलावा नाम लेके घरावा बगल के गाँव में मंदिर बनी अरवा साल भपोया विला सावन के महीना रौरा से पिया हम रोज कहिला अब के हो कसहू ले चली मेला ढाड़े खाती जल मोड़ा मनवा करेला धार ली हो जलावा नाम लेके घरावा बगल के गाँव में मंदिर बनी अरवा अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।